समय पलटी खावतो आज। ठीक है, गोडी तो डाल दी, बाकी समय ने खुद ने आगे भागणो पड़तो आज। तो समय शरीर देखन। अरे साहब, ये हम नहीं कहते, जमाना कहता, मामला अंदर का है। रूपा फ्रंटलाइन। समय को नहीं भरोसो, कद पलटी मार जावे। राजा भरतरी राणी पिंगला महलां में सुख पावे। एक समय राजा भरतरी शिकार खेल, देखो ये तो बड़ो राजा, चक्रवर्ती राजा, ऐसो समय आयो उण राजा रे। साहब, समय कणी आदमी रो सही आवे तो कणी बेकार भी आवे, क्योंकि दिन में छाया तीन बार बदलिया करे। दिन में छाया भी तीन बार बदले। समय हर आदमी रो चेंज हुवे, लेकिन समय रा आधार कोई आदमी बदल जावे तो बीरो दिन दशा चेंज हो जावे। कई लोग 5 रुपया आवे तो 5 रुपया ने देख उड़ाणा शुरू कर दे। नहीं साहब, आया पैसा उड़ाओ। बी लक्ष्मी रो संचय करे तो बा लक्ष्मी आगे आडी आवे। लक्ष्मी भी चंचल है। हरेक घर में थोड़ी आवे, आवे जण तो भिखारी कन आती वे। बी लक्ष्मी ने ध्यान है कि घणी आऊं तो सामरा ठेका माथे। तो राजा भरतरी ऐसो समय आयो, गया शिकार खेलणे, बण्या जोगी, और वांरी बा राणी पिंगला माथा रा बाल फाड़ने लागी, ए पतिदेव, मने छोड़ मत जाओ ना। बोले, नहीं, अब ना तो मैं तेरा पति, ना तू मेरी राणी। बस। ऐसो राजा भरतरी एक पलक में नगरी ने त्याग दी, जिस नगरी का नाम था उज्जैन नगरी। घर छोड़नो दोरो माताजी, घर छोड़नो। एक दिन घरां टाबर नी आवे, कितना फोन करां, छोरा ने फोन करो, क्यों नी आयो घरां? राजा भरतरी जिंदगी भर वास्ते आपरो घर छोड़ दियो। धन्य उस राजा भरतरी को। राजा री बेटी पद्मा मोर लार परणावे, मोर जाय जंगल में मरगो, किस्मत पलटी खावे। राजा बीसल था, लोहनगढ़ नगरी का राजा बीसल, बीसल के सात लड़कियां, सातां मूं एक बच्ची कंवारी, छह परणावड़ी, कंवारी बच्ची को नाम तो राणी पद्मा। बाई पद्मा, पद्मा ने लारे परणाई मोर के। बा कह्यो, मैं आपकर्मी हूँ, और हमेशा बेटी आपकर्मी विया करे। लाखों रो दायजो दे दो आ बेटी ने, बेटी रा कर्म बेटी रे कने। कंगाल के घरे परणा दो, बेटी जाता ही वो लखपति हो जाए। और करोड़पति रे घरे परणा दो, बेटी जाता ही रोड माथे आ जाए। बेटी रा कर्म बेटी कने, क्योंकि बेटी आपरा कर्म खुद लिखा रहा करे। तो वो राजा आपरी बेटी ने मोर के लारे परणाई, वो मोर काई बण्यो? राजा मोरध्वज बण्यो। ई धरती पर पहलो राजा वियो मोरध्वज। मोरध्वज के मुकाबले धरती पर ना तो कभी दानी हुआ, ना कभी होगा। राजा मोरध्वज दान रुपया को नी दियो, जमी को नी दियो, मेलां को नी दियो, प्लॉट को नी दिया, खेत कोनी दिया, धान कोनी दियो, चारो कोनी दियो। राजा मोरध्वज और राणी पद्मा जीवन में एक ही दान दियो, और वो दियो आपरो पुत्र को दान, जो न तो धरती पर कोई दे सके, न कदी दियो। हाँ, पुत्र ने जीवतो तो दियो कोई, राजा चंदन सिंह भी दियो, लेकिन मोरध्वज जैसो दान देणियो धरती पर पैदा ही कोनी वियो। बेटा ने काट दियो बीचों। राणी और राजा बेटा ने टेबल माथे सुलायो, बेटा ने सुलायो, दो टुकड़ा कर दिया बेटा रा, दो टुकड़ा। सिंह ने खड़ा खड़ा जिमा दियो, तो आंख्यां मूं आंसू नी आया। बेटा ने काट दियो, आंख्यां मूं आंसू नी आया। बा ही माँ, आज तो बेटो 3 घंटा स्कूल नूं लेट आई गयो तो माँ लारे गाबा काट दे, मारो आयो कोनी, आयो कोनी, काई फौज में थोड़ी गयो, आवे बजे। हैं? छोरा नी करे, स्कूल बस कोनी, स्कूल बस कोई खाई में थोड़ी उतरी, आवे बजे, कोई टायर फूट गो वेला लाई रो। बा माँ आपरा बेटा ने जिमा दी तो आंख्यां मूं आंसू नी आयो। साहब, धन्य उस माता ने। तब महात्माओं ने लिखा कि गृहस्थी बणो तो जनक जी महाराज जैड़ा, जनक के मुकाबले गृहस्थी नहीं हुआ धरती पर। गृहस्थी तो आपां भी हां, लेकिन आपां गृहस्थी रो नियम कणी कणी तोड़ दिया करां। राजा जनक जैसा न तो कभी गृहस्थी हुआ। सीता जी रा पिताजी है राजा जनक। गृहस्थी बणो जनक जी महाराज, बैरागी बणो सुखदेव जी महाराज। सुखदेव जैसा बैरागी धरती पर नहीं हुआ। वैराग हुआ सुखदेव मुनि को। वैकुंठ मूं पाछा आया जका ने वैराग वियो। गृहस्थी बणो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बणो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगाओ ध्रुव जी महाराज जैड़ा, नेम पकड़ो, नियम राखो नेमा जी महाराज जैड़ा। नेमो जी जाति रा छींपा, ऐसो नियम हो। पहली आपरी माँ ने रोटी जिमाता और पछे रोटी, वो रोज रो नियम हो। माँ ने रोटी जिमाए बिना नेमो जी रोटी कोनी जीमता। एक बार नेमा जी रे घर में कुत्तो आई गयो, छबड़ी मूं रोटी लेर कुत्तो भागण लाग्यो। कुत्तो रोटी लेर भाग रियो है, नेमो जी लारे काई लेगा? काई लेगा? लाठी। काई लेगा? हाँ? हाँ, ये होती है सत्संग की बात। आने केवे जाणकार, घी की कुंदड़ी ले गया, घी की कुंदड़ी कुत्ता के लारे। लो, माताजी के नेमो जी गेला, घी क्यों तो ले गया कुत्ता के लारे, घी तो टाबर खाता। हाँ, ले गया घी, बाजी शौकीन घी ले गया। हाँ। घी की कुंदड़ी ले गया कुत्ता के लारे, कुत्ता ने कांई कियो के रोटी लूखी मत खाओ, म्हारे घर आयोड़ा मेहमान हो। कुत्ता ने केवे मेहमान, नेमो जी गेला, कुत्ता ने केवे मेहमान। कुत्तो नहीं वे भगवान का रूप है काका जी, भगवान का रूप। कुत्ता के लारे घी की कुंदड़ी ले गया। अब विचार करो, नेमो जी री जगह आपां वेता तो कांई ले जाता? के लट्ठो, वाह म्हारी दादी वाह, लट्ठो ले जाता। यार फेरूं आडा फिर फिर कांई कुत्ता ने तोड़ता, पाछो हॉस्पिटल में एडमिट नी वे। क्या लट्ठो बजाता, लट्ठो। काकी वेती तो बजाती। कुत्तो थारा गीत गावतो जातो तो कोई कोई। वाह म्हारी मीरा मासी वाह। लट्ठो बजाता लट्ठो। एड़ा वेड़ा भगत विया आपणे अठे इण माटी में। नेम नेमा जी, टेक पेला जी, पेला जैसो बेटो, पेला जैसो पुत्र वियो 12 साल को। माता सिरियादे मां की गुरु ही पेला जी की। एक शब्द रे मांई पेला जी महाराज खंबे ने पकड़ लियो, खंबा ने। सुणियो के खंबो, खंबा ने पकड़ियो, खंबा मूं कांई निकळ्या? नरसिंह भगवान निकळ्या। अरे भाई साहब, मीटिंग मत करो। ओ, साइड में रहो, तो मीटिंग बंद रखो। बेटो वेतो सरवण जेड़ो, सरवण जेड़ो बेटो धरती पर, सरवण तो आज ही है, गांव में चार पांच मिले, पण मां के गळो फसले। कांई करे सरवण ने, खाली राशन कार्ड को भूंडो लगावे, हैं? बाप ने बीड़ियां को बंडल लार कोनी दे, कांई करे सरवण? नरगा रा पीसा लार ठेकली में रवाना सरवण। शाम रा हिलोड़ा खातो आवे सरवण। और सरवण आवे। आधी तानसेन घाल्योड़ी, मुंडो रापा भर्योड़ी कमीज, एक चाल का दो बटन दियोड़ा ऊंचा नीचा। कुण आवे? सरवण आवे। सरवण वो था जो माता पिता ने 68 तीर्थ करवाया खांधे माथे बिठार। 68 तीर्थ, दो कम 70 तीर्थ करा। शास्त्र के, आ चीज शास्त्र की है। म्हारी बातों बोर तो नी हो रिया हो ना? बोर तो नी हो रिया हो ना? मेरो काम थोड़ो गाने को कम है और कहने को ज्यादा है, क्योंकि आदमी गाणो खाली मनोरंजन हो सके, गाणो खाली मनोरंजन हो सके, कपड़ा ने मसलियां बिना मेल उतरवाळो। ये हकीकत की बात है। कपड़ा ने जितो मसलोला उतो ही मेल उतरेला। भजन अर्थ बिना समझ में भी कोनी आवे। अब मैं गा दियूं, थांके समझ में नी आवे, थे कहो आखी रात ढोल डमका बाजार चल्यो गयो, और दो चीज भी समझ में आ गई ना, पूरी रात में जे दो चीज भी समझ में आ गई, तो म्हारो 200 किलोमीटर को आणो सफल है। कांई पाओ? ओ भाई साहब, शरबत पा रिया हो? कांई पाणी पाओ, रूह अफ़ज़ा पाओ? पाणी पाओ। चाय, चाय। पहले मिनखां ने पा दियो, पछे म्हाने पा दियो। पहले मिनखां ने पिला दियो। पहले मिनखां ने पिलाओ, पछे मैं तो पछे पी लिया। ए समझ गया मिनख कुण है? ए समझ गया मिनख कुण है, मैं कुण है? एक जगह मैं हेलो करियो, मैं कियो, चाय ले आओ साहब। वो घरधणी बोलियो, जागण वाळो घरधणी हो ना, मैं कियो, चाय ले आओ। तो ढब जाओ, पहले मिनख पीवी। मैं कियो, मिनख चाय पी के नहीं करो, म्हारे तगारा में पाणी लियो। थने कांई लाग्या मैं? बोले, थे तो कलाकार हो। मैं कलाकार को हेती को मैं कांई? मैं मिनख कोनी हूँ? मिनख नी, थे तो जागणिया हो। मैं कियो, म्हारे परात में पाणी घाल दो, हेंग रात मुंडो टेक टेक ने। बेटो वेतो सरवण जेड़ो, सरवण माँ बाप री सेवा करी माताजी, 68 तीर्थ कांधा माथे बिठार करवाया, वो था बेटा सरवण। जण महात्माओं ने लिखा है, माता पिता परमात्मा मिले न दूजी वार, अरे जो करे माता पिता री सेवा उनका हो जावे बेड़ा। जो माँ बाप री सेवा करे, बांरो बेड़ो पार। मैं तो अठे बैठा जका युवा भायां ने हगळा ने हाथ जोड़ निवेदन करूं, कने 5 रुपया वे नी वे, जीवन में एक बार माता पिता ने बड़ा बढ़िया तीर्थ करवावे, बढ़िया तीर्थ करावे। माता पिता आत्मा आशीष दिया करे बेटा ने, बेटा तेरी लक्ष्मी दिन दूणा रात चौगणा, क्योंकि माँ कदी आत्मा बेटा ने बददुआ कोनी दिया करे। आप माँ ने गाळ भी देवोला तो माँ आत्मा आ ई केवेला कि बेटा थारी बेलड़ी बधे। माँ कदी बेटा ने गाळ कोनी दिया करे। कई एड़ा बेटा भी है धरती माथे जो कहे, माँ, तू तू तो मोटोड़ा माथे ज्यादा जीव राखे, म्हारो तो कहणो मानो ही कोनी, म्हारो तो लाड राखे ही कोनी। अबे बीने पूछे, रे मूर्ख, थे दो भाई हो, एक माँ थाने दोनों ने जन्म दियो, दूध पिलायो जणा कांई नाप नापन पिलायो कांई? हैं? दूध थने पिलायो जेड़ो ईने पिलायो, लेकिन दिमाग री सोच ऐसी है। जण महात्मा लोग समझावे, माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में सराध करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काढतो फिरे, तेरे घट में बैठो रे भगवान बारे कांई ढूंढतो फिरे। जीवता माँ बाप रे ठोके डांगा, जीवता रे ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। माथा माथे गमछो नाख्योड़ो और नाडी री पाळ माथे बैठो बैठो, पिताजी धोखो देगा। अब पिताजी कांई JCB लेगा? पिताजी क्यांको धोखो देगा? पिताजी तो हुदरगा, थारे भरोसे तो पड़ता कीड़ा। तू सेवा घणी करी ना, बैठो माडाणी रोवे, बाजी धोखो देगा। क्यों, बाजी DI tractor लेगा? केड़ो मूर्ख है वो सरवण। ढबेड़ो नी ढबे। चंदेले साहब के ढब जा, पाका पान खिरका ढब जा। नहीं साहब, बाजी धोखो देगा। वो रोवे क्यों, थाने ध्यान है? वो रोवे गंगाजल में 5 लाख लावणा कठूं रिया। गाम में तो तानसेन उधार देवे कोनी। मरिया गंगा जी जावे, आसोजा में सराध करावे। अबे बाप रो सराध करे 12 महीना सराध करे। सराध में कांई बणावे? खीर, पूड़ी, मालपुआ। अर पिताजी ने जीमावे। पिताजी कुण? कागलो। पिताजी तो 12 महीना पहली हरिद्वार गया, पण 12 महीना पाछा पिताजी ने बुलाया, पिताजी रो करियो प्रमोशन। पिताजी बणी फोर कागला। अबे बेटा चढ़गा डागला, ऊपर आवे कागला। अबे थाली रे मांयने इतनी खीर, इतनी पूड़ी, एक मिराज री पूड़ी, दो बीड़ियां, एक माचिस डागले रख दी भिंडी माथे। छोरा ने कहे, जाओ, दादा आवे, दादा। अब दादा कोई नरेगा रो मेट है, जो हाजरी भरबा ना आई। दादा ने मरिया ने 12 महीना विया। अब दादो अठे आए जणा हरिद्वार किने घालियो, रोडवेज बस वाला ने। ईरो मतलब दादो हरिद्वार पूगो ज कोनी, रस्ते में पाछो। अबे बेटा चार पांच बे छोला चढ़ गया, छोटा छोटा टिंगरिया, बे डागले चढ़ गया, दादा ने अडीके। दादो कुण? कागलो। दादो तो बिचारो लाखीणो मिनख हो, डीडवाणा में पलका पड़ता, जाइल ताई पलका पड़ता, पण औलाद बणाई दियो के पोर। देखो दादा रो प्रमोशन वियो है। 100 बीघा जमीन रे धणी ने बणाई दियो कागलो। अबे छोरा नीकरी भी थाली के सामी देख रिया है, दादो आवे। कागलो तो कोनी आयो, बिण दिन कांई आयगी? छिरबलाई। छिरबलाई समझो? कांई छिरबलाई कहो, कांई कहो? बा छिरबलाई आई पूंछड़ी, आ लांबी पूंछड़ी। बार बा खीर मालपुआ जीमण लागी ने के छोरा हेलो करियो, मम्मी, मम्मी, दादा नी आया, दादी आई, दादी। दादी कोई राती ज कम आई? दादी ने गया ने 13 साल हुआ, बाबो तो लॉकडाउन में एकलो काढियो। देखो दुनिया पागल हुई है। जण महात्मा भजन गायो, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली। इतनी दुनिया गेली है। दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, अरे हगला गोगोजी घर में आवे होटा री, भाटा रे माथे नाग मंडियोड़ा जणे दूध री छांट देवां। गोगाजी रो नारियल चाढ़ां, तेजाजी री जय बोलां, यार गोगोजी घर में आवे जणे आड़ोसिया पड़ोसिया ने फोन करे, अरे भाई साहब गोगोजी, कांई गोगोजी ने मारे साहब, गोगोजी रो पोस्टमार्टम नी वे, कांई गोगोजी हाडकी तोड़े बिचू रीढ़ की हड्डी। देखो दुनिया भोली, ये हकीकत भजन में लिखा है। और कह्यो है, नौ न्हावे तू नोरता, 10 न्हावे तू काती, अरे राम नाम की खबर ना रे फिरे बछीड़ा खाती, पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे कांई ढूंढती फिरे। नौ न्हावे नोरता, माताजी रा नोरता आ गया, अखंड नोरता करे, 9 दिन अखंड। बोले, मारे अखंड नोरता है। हाँ, मैं चाय कोनी पीऊं, मिनख पीवे, मैं कोनी पीऊं। मिनखां ने पाओ। थे माट साहब हो कांई? मिनखां ने पाओ। थे माट साहब हो? माट साहब हो? जसनगर लागोड़ा हो? मिनखां ने पाओ। थे जसनगर पढ़ाओ कांई? के किंत पढ़ाओ? हाँ। उणियारो केवे थारो। एक मेड़ता मिलियोड़ा मने। अन ठा पड़गी, मिनखां रख दी चाय। मेरी थोड़ी आदत है ऐसा नहीं क्या? माताजी रा नोरता 9 दिन अखंड करियोड़ा। अखंड नांव अखंड रो है। 10 किला केला और 20 किला सेवां और फ्रूट और दाड़म और दाखां और बिदामां और घेवर और पतो नी हेगार और भेगार और साबूदाणो और कोई कई कई खावे। 35 किला बोझ पेट में। नांव कीं रो माताजी रो, मुंडो बे थ्रेसर को गाळो बे ज्यूं। अबे जी, अरे जी, कठे हो डीडवाना हो, दो सेगार का मिर्ची बड़ा लेता आइजो, मने भूख करड़ी लागी छे। ओ लांबोड़ा मिर्ची बड़ा लायो, ठोकी दोनों ही। मिर्चा ही बारे नी काढी, हेल्ड देती पूरी। नांव कीं रो माताजी रो, साहब, नौ नावे नोरता, 10 नावे काती। अब अठूं पुष्कर जावे, म्हारे गांव में कई जणा पुष्कर जाया करे। गाड़ियां ले, चंदेले साहब गाड़ी ले ले जावे बायां, 20-20 लुगायां किराए की जीप करियोड़ी ही जावे, पुष्कर जाऊं नाबा ने, काती काती नाऊं पुष्कर में। मैं पूछ्यो, थारी सासू कठे? बोले, सासू तो खोड़ली है, जण पुष्कर रोवण जावे। थारे सासू थारे भणगत नी है, जण पुष्कर जाणे को कोई फायदो? क्योंकि आदमी रे वास्ते तीन गुरु और बायां वास्ते तीन गुरु। आपां तो खुला केवणी आदमी, अपणे वास्ते तीन गुरु, माता पिता सदगुरु। आपरे वास्ते तीन गुरु, सासू सुसरा, ए तीजोड़ा समुड़ी रा भाईसा। आपरे तीन गुरु, म्हांके तीन गुरु, बराबर, संतो बराबर आ गया सबाना। हाँ, तो सासू सुसरो हूँ बणे तो आपने पुष्कर जाणे की जरूरत। ए बातां क्यों कहूँ? ए बातां घर घर में बीत्योड़ी है। बींदणियां न्यारी, सासू बिचारी न्यारी, बुढ़ापा में फोड़ा पड़े, जणे कहूँ रेडिया में। बाकी मैं कोई सरपंच रा वोट थोड़ी मांगूं थारा कने। थारा वोट भले पींपा में घाल अलमारी में मेल दीजो। नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर ना रे, फिरे बछेरा खाती, पीपळियां के डोरा बांधे। अभी पीपळी की मौत आई है। दशा माता को एकासणो करे, दशा माता को एकासणो करे तो पीपळी ने काई डोरा बांधे, काई डोरा बांधे, पीपळी ने ऊपरूं नीचे ताई। एक बाई डोरो बांधी, हूँ कियो काई करो? बोली जी अला ओम जी, थाने ठा कोनी, पीपळी बांधूं। मैं कियो पीपळ बांधणो के हुई? बोले थाने ठा कोनी, पीपळ बांधणो धणी माथूं भार उतरे भार। हैं? पीपळी बांधणो धणी माथूं भार उतरे। मैं कियो इयां कर, भैंस आळी हांकळ बांध दे, देवाळो उतर जाए। पूरो टोटो, बैंक रा कर्जा सब माफ। ये सब बनावटी बातां। अब अबार थोड़ा दिन पहले एक फंक्शन आयो नवो नवो, मैं तो नी करियो, पण लोग कहवे, डागळे छाडिया रे, वी चालणी में मुंडा देखे। हाँ, कड़वा चौथ। बा कड़वा चौथ आई जो भाई ने छाडियो ऊपर। अजी अला ऊपर चालो जी, थांको मुंडो देखो चंद्रमा ज्यूं। ओ भाई केवे, कदी जिंदगी में ऊनी रोटी कोनी जिमाई तू। डागळे छाडे काई धक्को देवेली भिंडी में तू। भाई दो तानसेन खाई परो मुंडा में धड़ो करियोड़ो छड़गो डागळे। सावधान विश्राम। अब आटो चालबाळी बा लाई चालणी, चालणी कहो? काई कहो? हाँ, चालणी, वा चालणी ना पर वो भाई केवे, मैं दिखूं? बा बाई के, थे तो कोनी दिखो, हाँ, चालणी में इलियां दिखे, इलियां। ये इलियां फंस्योड़ी आटा में। तो चालणी भेळी आयगी। दो इला मोटा मोटा। देखे इलो ऊभो, इलो दिखे कोनी, वे इलियां दिखे। बी चालणी ने झटकी क्या कियो, हाँ, पूनम रा पापा दिखो। आ पूनम रो पापा दो तानसेन घाल्योड़ो, मुंडो वियोड़ो डब्बू हो गयो। जिते मैं पूग गयो उणनो। अरे मैं कियो बाई जी काई करो? बोले थाने ठा कोनी, चालणी में मुंडो देखणो। मैं कियो काई वे? बोले धणी की उम्र बधे। काई बधे? चालणी में मुंडो देखणो उम्र बधे। मैं कियो बाई जी बावळा हो गया थे। चालणी में मुंडो देखणो उम्र बधे, जब चालणी पींपा में पड़ी आटो तो कोनी बधे।